नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म, जो कि संगवारी हो आने वाला समय में पूरा छत्तीसगढ़ ला हिला के रख देने वाला है। फिल्म के नाम है संगवारी हो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। जी हाँ संगवारी हो, तो फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ले वीडियो में कि फिल्म कब रिलीज होने वाला है, फिल्म के ट्रेलर सॉन्ग वगैरह कब तक रिलीज होने वाला है, का है फिल्म में खास, सब चीज़ के बारे में डिटेल देखे मिलही आप मन ला संगवारी हो ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो, और आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा वीडियो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बता देना चाहत हूँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं जो कि पहला पार्ट रहिस हवय, ओला बनाय रहिस हवय प्रणव झा जी ह, जेमा के संगवारी हो मेन कलाकार में हमन ला देखे मिले रहिस हे मन कुरैशी, अनिकृति चौहान, अउ साइड एक्टर में देखे मिले रहिस हे संगवारी हो हमन ला अमलेश नागेश सर ह। तो संगवारी हो फिल्म बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हे अपन टाइम में, सुपरहिट फिल्म के टैग ला हासिल कर ले रहिस हवय मन कुरैशी जी के अउ अनिकृति चौहान जी के जोड़ी में डार्लिंग प्यार झुकता नहीं के पहला पार्ट ह। तो संगवारी हो फिल्म के दूसरा पार्ट ला अब लेके आत हवय, जेमा के संगवारी हो मन कुरैशी जी ला हटा के ओकर जगह में ले ले हवय अमलेश नागेश सर ला। काबर के संगवारी हो अभी के डेट में अमलेश नागेश सर के जो फैन फॉलोइंग हवय वो बहुत ही ज़्यादा हो चुके हवय। लेस रोग मया कहानी अउ गुइयां के अपार सफलता के बाद, काबर के संगवारी हो दोनों मूवी ब्लॉकबस्टर साबित होए, तेकर वजह से छत्तीसगढ़ के सभी दर्शक मन संगवारी हो अमलेश नागेश ला बड़े पर्दा में देखना ज़्यादा पसंद करत हवय। एकरे सेती संगवारी हो फिल्म ला बनात हवय भारती वर्मा जी ह, जो कि अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल जी ला अपन फिल्म में मेन कैरेक्टर में कास्ट करे गे हवय। फिल्म के संगवारी हो शूटिंग वगैरह सब कुछ कंप्लीट हो चुके हवय। अउ आप मन ल बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म ह आप मन ल ये साल दिवाली के रूप में अमलेश नागेश के तरफ से हमन ल गिफ्ट देखे मिल जाही। मतलब कि दिवाली के समय ये मूवी रिलीज होने वाला हवय 1 नवंबर के। आप मन के नज़दीकी सिनेमा घर में ये मूवी आप मन ल देखे बर मिल जाही। त संगवारी हो, आप मन ल का लगत हवय कि पहला फिल्म के जो पार्ट रहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं 1 के रिकॉर्ड ल तोड़ही कि नहीं तोड़ही कमाई के मामला म? काबर के संगवारी हो मन कुरैशी भी छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे, अमलेश नागेश भी अभी हाल फिलहाल म सुपरस्टार के टैग ल हासिल कर लिहे। अगर ये मूवी एकर हिट हो जाही, मतलब सुपर हिट हो जाही त। अउ संगवारी हो, अभी तक आगामी म अमलेश नागेश सर के बहुत सारा मूवी हवय, अगर आप मन ओकर बारे में डिटेल देखना चाहत हव तो मोर कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, ओकर बारे में वीडियो जरूर बनाहा। साथ संगवारी हो फिल्म के ट्रेलर अउ सॉन्ग ल अक्टूबर तक रिलीज किए जाए के आसार दिखत हवय। त देखथन संगवारी हो फिल्म के ट्रेलर सॉन्ग वगैरह मन कतका अच्छा खासा रथे अउ दर्शक मन ल कतका कन पसंद आथे। साथ संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हवं, डार्लिंग प्यार झुकता नहीं जो 2 मूवी हवय वो अच्छा खासा कलेक्शन करने वाला हवय। फिल्म के बजट कतका हवय एकरो बारे में आप मन ल मैं डिटेल आने वाला समय में बता दहूँ, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अउ आप मन ल का लगथे कि डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 का लेस रोग मया कहानी के रिकॉर्ड, हंस झन पगली के रिकॉर्ड, गुइयां के रिकॉर्ड, अउ जतका भी मतलब अभी रिकॉर्ड कायम करे हवय छत्तीसगढ़ी फिल्म, ओमन म अगर टॉप 5 में सबसे ज़्यादा कमाई करने वाला लिस्ट म शामिल होही धन नी हे, का लगथे आप मन ल? अगर सीजी टॉप 5 या सीजी टॉप 10 कमाई के बारे में अगर आप मन ल डिटेल पता नहीं तो मोर चैनल के अंदर में जाकर आप मन विजिट कर सकत हव। छत्तीसगढ़ सबसे ज़्यादा कमाई करने वाला फिल्म के ऊपर मैं वीडियो बना चुके हवं। तो संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन ल कौन सा फिल्म के जानकारी चाहिए, एहू ल हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।